न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। राजधानी रायपुर के सुभाष स्टेडियम म 17 ले 19 फरवरी तक छत्तीसगढ़ मिलेट कार्निवल के होही आयोजन। मिलेट के नवा नवा व्यंजन बनाना सिखाही नामी गिरामी शेफ। फूड कोर्ट म लोगन उठा सकही लुत्फ। बिलासपुर सिविल लाइन थाना क्षेत्र के नर्मदा नगर म घर म घुस के दू नकाबपोश लुटेरा मन बीएसएनएल के रिटायर्ड अफसर अउ पत्नी ऊपर चाकू अड़ा के मांगिस गहना अउ पइसा। 16 साल के नातिन ल भी करिन घायल। दुर्ग म 6 बछर के मासूम नोनी के साथ पड़ोसी ह करिस दुष्कर्म। घर म अकेल्ला पा के करिस गंदा काम। काम ले बाहिर गए रहिस मां बाप। आरोपी युवक अमन विश्वकर्मा ल नंदनी पुलिस करिस गिरफ्तार। रायगढ़ चक्रधर नगर थाना क्षेत्र के ग्राम तिलगा भगोरा म तेज रफ्तार ट्रेलर के चपेट म आके बाइक सवार जीजा साला के होइस मौत। गुस्साए ग्रामीण मुआवजा के मांग ल लेके करिन चक्का जाम। बिलासपुर सिविल लाइन क्षेत्र के मंगला स्थित गंगानगर म बैंक म जॉब दिलाए के नांव म 1 लाख के करे गइस ठगी। युवती ह naukri.com म अपलोड करे रहिस रिज्यूम। ठग मन बनाइस अपन शिकार। जशपुर कुनकुरी क्षेत्र के मयाली गांव म पथरा खदान म ब्लास्टिंग के दौरान पथरा के टुकड़ा के चपेट म आए ले स्कूली छात्रा के होइस मौत। ग्रामीण करिन चक्का जाम। सुरक्षा म प्रबंधन के लापरवाही ले होइस हादसा। छत्तीसगढ़ पुलिस महानिदेशक अशोक जुनेजा ह एनआईए ल लिखिस चिट्ठी। बस्तर म होए तीन भाजपा नेता के हत्या के जांच के करिस अनुरोध। बता दन, माओवादी मन के इलाका लगातार सिकुड़े ले नक्सली म हे बौखलाहट। बिलासपुर मस्तूरी थाना क्षेत्र के शराब भट्टी कना मिले लाश मामला के पुलिस करिस खुलासा। मृतक के दू दोस्त ही निकलिस कातिल। शिबू खान अउ अरमान खान गिरफ्तार। गला म वार कर उतारे रहिन मौत के घाट। दुर्ग कलेक्टर पुष्पेंद्र मीणा ह तहसील कार्यालय के करिस औचक निरीक्षण। खामी पाए म तीन नायब तहसीलदार ल कारण बताओ नोटिस जारी करत दू रीडर ल घलो करिस सस्पेंड। बिलासपुर सरकंडा थाना क्षेत्र के दारू दुकान म अंग्रेजी दारू म मिलावट के आइस मामला। आबकारी विभाग के टीम ह छह आरोपी ल करिस गिरफ्तार। पकड़े गए आरोपी म दुकान के सुपरवाइजर अउ गार्ड हे शामिल। ब्रांडेड बोतल म मिलावत रहिन सस्ता दारू। रायपुर जीआरपी ह गांजा तस्करी मामला म आरपीएफ स्टाफ राजेंद्र यादव ल भेजिस जेल। महासमुंद के रेलवे स्टेशन स्थित कैंटीन म शंकर पंडित नाव के मुख्य आरोपी ल करीब 7 किलो गांजा सप्लाई करे के आरपीएफ स्टाफ ऊपर लगे हे आरोप। महासमुंद प्री मैट्रिक अनुसूचित जाति बालक छात्रावास म चाकूबाजी के होइस घटना। आठवीं के छात्र ह 10वीं के छात्र ल चाकू मार करिस घायल। छात्रावास अधीक्षक 112 के मदद ले घायल छात्र ल पहुंचाइस मेडिकल कॉलेज। सुरक्षा व्यवस्था ल लेके अधीक्षक अउ आदिम जाति कल्याण विभाग के सहायक आयुक्त झाड़ा के पल्ला। कांग्रेस के अधिवेशन ल लेके मंत्री टीएस सिंहदेव के आइस बयान, कहिस, कांग्रेस महाधिवेशन हम सब्बो बर हे गौरवपूर्ण आयोजन। पोस्टर वार ल लेके मंत्री कहिस, पार्टी कति ले नइ, बल्कि व्यक्तिगत तौर म लगाए गे रहिस पोस्टर। प्रोटोकॉल के तहत ही लगाए जाही पोस्टर। बेमेतरा जिला मुख्यालय के बिक्री स्थित मुक्तिधाम म जलत चिता कना बइठ के तंत्र मंत्र करे के आइस मामला। कुछ लोगन जलत चिता तीर बइठ के करत रहिन तंत्र मंत्र क्रिया। मौका म पहुंच चार लोगन ल गिरफ्तार कर मामला के जांच म जुटिस पुलिस। गौरेला पेंड्रा मरवाही म नागमणि के नाव म ठगी करइया गिरोह के पुलिस करिस भंडाफोड़, एक आरोपी गिरफ्तार, उहें चार फरार सातिर के तलाश म जुटिस पुलिस। थाना गौरेला क्षेत्र के ग्राम कन्हारी के रिटायर्ड टीचर हरिप्रसाद कश्यप ल नागमणि के लालच दिखा के 15 लाख के करे रहिन ठगी। आरोपी कना ले 3 लाख नकदी करे गइस बरामद। बिलासपुर सीपत म एकता क्रिकेट क्लब झलमला के तत्वाधान म क्रिकेट स्पर्धा के होइस शुभारंभ। अतिथि मन प्रतियोगिता के करिस शुरुआत। मुख्य आतिथ्य के रूप म मौजूद कांग्रेस नेता अशोक राजवाल कहिस, सीएम देवत हे खेल अउ खिलाड़ी मन ल बढ़ावा। जीवन म खेल के माध्यम ले आगे बढ़ के अपन आर्थिक स्थिति ल बनाए जा सकत मजबूत। नंगोई अउ लखराम टीम के बीच स्पर्धा के होइस शुरुआत। नंगोई टीम करिस जीत हासिल। मौका म जिला पंचायत सभापति राहुल सोनवानी, अंकित गौरहा, अरविंद लहरिया समेत कई अतिथि मन रहिन मौजूद। अब कई टीम ह शामिल होके करत हे प्रदर्शन। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।